ٹنڈو حیدر کے قریب یوسی 87 کے پی نو منتخب چیئرمین حاجی علی اکبر پیڑیار اور ان کی ٹیم کی جانب سے شاندار ریلی کا انعقاد کیا گیا، جبکہ ریلی کی قیادت پی رہنما محمد راشد بوچ عبداللہ پیڑیار نے کی۔ اس موقع پر منتخب چیئرمین حاجی علی اکبر پیڑیار نے میڈیا سے بات کرتے ہوئے کہا، یوسی 87 کے باشعور عوام کے تعاون سے چیئرمین شپ کا موقع ملا۔ انہوں نے کہا، ہم سے پہلے یوسی میں ہونے والے مسائل کی پیش نظر جس میں پینے کے پانی کی فراہمی کو یقینی بنایا جائے گا، علاقے میں پانی کی فراہمی کے لیے جو گزشتہ سال پائپ لائن لگائی تھی جو غیر فعال صورتحال میں خراب ہیں، ان کو بھی بہت جلد فعال کیا جائے گا۔ جو 2015 جنوری کو الیکشن ہوئی تھی ان کے حوالے سے نکالی گئی، جو تمام نوٹیفیکیشن جاری ہوئے تھے، آج اس کی حلف برادری تھی، ان میں ہمارے کو الیکشن کمیشن میں بلایا گیا، جو آج حلف اٹھا کے یوسی 87 کا میں چیئرمین منتخب ہو گیا ہوں، تو اس کے ساتھ ہی ساتھ میونسپل کارپوریشن حیدرآباد کا جنرل ممبر بھی میں منتخب ہوا ہے۔ اصانجے ڳوٺن में हिते भी यूसी 87 में कम कराया आहिनि। हींअर भी असांखे 2 किलोमीटर टंडो हैदर खां जेको आहे सो हाजी अली बस्ती खां पोइ फिरोज़ाबाद ताईं रोड ॾिनो आहे, ऐं पुलिस चौकी टंडो हैदर खां बचल ॿूच ताईं किलोमीटर 1.5 किलोमीटर रोड ॾिनो आहे शकीलनामा मोहम्मद साहब, ऐं साईं तारकशाह जेको आहे सो रोड ॾिनो आहे पंहिंजे बाल खां ख़ैर मोहम्मद घर ताईं, ऐं उन्हनि तरक़ियाती कम कराया आहिनि ऐं कराईंदा, ऐं असीं उन्हनि में उमेद था रखूं त उहे असांजो साथ ॾींदा। ऐं चेयरमैन जी हैसियत सां हिन यूसी 87 लाइ जेको बि भरपूर आवाज़ उथारींदुसि इनशाअल्लाह उहे कम कराए ॾींदा। ऐं ॿियो त जनरल मेंबर म्यूनिसिपल कॉर्पोरेशन हैदराबाद जे मेयर मेंबर बि आहियां, ऐं इनशाअल्लाह मेयर जे अॻियां बि हे तरक़ियाती कमनि जे हवाले सां या ॿिया के बि मसइला आहिनि जेके यूसी जे हवाले सां जेके बि मसइला हूंदा ग़रीबनि जा जेके बि कमकार हूंदा इनशाअल्लाह कराइण जी कोशिशि कंदासीं, इनशाअल्लाह कामयाब थींदासीं। साहब जीअं त ॻोठ वासियुनि जे लाइ हिते मक़ामी क़ब्रिस्तान ॻोठ टने बावल जो आहे त हिते उहो ॿुधायो पियो वञे त मुग़लनि या मीरनि जे दौर खां वठी क़ब्रिस्तान क़ाइमु आहे, त अॼु खां कुझु ॾींहं अॻु कुझु बाअसर माण्हुनि उन क़ब्रिस्तान जे अहाते में कब्ज़े करण जी कोशिशि कई, त उन मुतालिक़ तव्हां छा चवणु चाहींदो? तव्हांजी हिकमत अमली हाणे छा थींदी? अदा ये वाक़ई हक़ीक़तूं हुयूं। इहो क़ब्रिस्तान जेको शाह मूसा बुखारी नाले सां तव्हां मुंहिंजे ख़्याल सुवाल करे रहिया आहियो, उहो पुराणो क़ब्रिस्तान आहे, इहो असांजे हिन राज्य जो क़ब्रिस्तान आहे। बाक़ी उन में हिकिड़ो मसइलो पियो अचे या थोरी घणी मूं ॻाल्हि कदम न कई त उन्हनि उहो चयो त असांजो सर्वे नंबर में आहे।